दोस्तों प्यार जो दीवानो, प्यार जो मस्तानो, आशिक ऐं महबूब जेके भी इश्क कनि था उहे उस्ताद जलाल चंडी खे ज़रूरु ॿुधनि था, उहे उस्ताद जलाल चंडी जा कलाम ज़रूरु ॿुधनि था ऐं गुनगुनाइनि था। दोस्तों उस्ताद जलाल चंडी जॾहिं मोहबत जो इज़हार कयो त ॿुधायो त हीअ असांजी मोहबत जेका आहे सदियुनि जी पुराणी मोहबत आहे, अॼु जी मोहबत न आहे। त हिन ते जेको आहे सॼो संसार जेको आहे हिन मोहबत जो गवाह आहे। दोस्तों उस्ताद जलाल चंडी जी गायकी में इश्क समायल हो, प्यार समायल हो, मोहबत समायल हुई ऐं हिकु हिकु लफ़्ज़ में, हिकु हिकु गुफ़्ते में ऐं हिकु हिकु सुर में ऐं हिकु हिकु ॾोहीड़े में उस्ताद जलाल चंडी जेको आहे प्यार खे ॻाईंदो, मोहबत खे ॻाईंदो, इश्क खे ॻाईंदो ऐं हर कंहिंखे पंहिंजी मधुर आवाज़ सां पंहिंजो बणाए छॾंदो। ऐं उस्ताद जलाल चंडी जॾहिं ॻाईंदो हो त अहिड़ो त माण्हुनि जो मन मोही छॾंदो, अहिड़ो त माण्हुनि जा दिलि जीती वेंदो ऐं हुननि ते अहिड़ी जादूगरी कंदो त माण्हू चवंदा त बाबा उस्ताद जलाल चंडी जेको आहे सुरनि जो जादूगर आहे, गायकी जो जादूगर आहे। ऐं के चवंदा त उस्ताद जलाल चंडी जेको आहे असांजो बबर शेर फ़नकार आहे, सिंध जो बबर शेर फ़नकार आहे। ऐं किथे वरी मशहूरु हो उस्ताद जलाल चंडी त उस्ताद जलाल चंडी खड़ताल ऐं चपड़ी जो बेताज बादशाह आहे। दोस्तों उस्ताद जलाल चंडी उहो फ़नकार हो जेको हर माण्हू जे घर में वॼे पियो, हर सिंधी जे घर में वॼे पियो। दोस्तों उहो को घर ई न हो जंहिंजे कंहिं कुंड पासे में उस्ताद जलाल चंडी जूं केस्टूं सजायल न हुजनि। दोस्तों माण्हू छा पिया कनि, जो उस्ताद जलाल चंडी जूं केस्टूं जेके आहिनि उहे पंहिंजे टेप रिकॉर्डर जी भर में रखनि पिया ऐं उनखे ॿुधनि पिया, बार बार ॾिसनि पिया, उस्ताद जलाल चंडी जा फ़ोटू ॾिसनि पिया, उन सां मोहबत कनि पिया ऐं हुन सां पंहिंजी चाहत जो इज़हार कनि पिया। दोस्तों ऐं हिकु हिकु कलाम जेको आहे हज़ार भेरा ॿुधनि पिया, पोइ बि थकिजनि कोन पिया, छो जो परिस्तार हुआ, उस्ताद जलाल चंडी जा चाहींदड़ हुआ, सचा आशिक मदाह हुआ। दोस्तों उस्ताद जलाल चंडी उनजे प्यार जी जेका पुॼाणी न आहे। दोस्तों उस्ताद जलाल चंडी पंहिंजी कला खे, पंहिंजे सुर खे, पंहिंजे साज़नि खे मोहबत जे रंग में रंगी छॾियो ऐं पंहिंजे हर सुर सां माना इंसाफ़ कयो। दोस्तों ऐं पंहिंजे साज़नि सां बि इंसाफ़ कयो। दोस्तों उस्ताद जलाल चंडी पंहिंजे साज़नि खे सींगारियो ऐं हुनखे मोहबत वॼायो ऐं पंहिंजे इश्क जो सामान हुनखे चयो त मुंहिंजे इश्क जो सामान आहे, हिन सां मोहबत कयूं था। उस्ताद जलाल चंडी जेको आहे यख़्तार के सजाइणु सेखारियो, सींगारणु सेखारियो। दोस्तों पोइ फ़नकार ॿियनि बि जेको आहे उस्ताद जलाल चंडी खे ॾिसी करे पंहिंजा जेके यख़्तार आहे उन्हनि खे सींगारणु शुरू कयो, खड़तालनि खे सींगारणु शुरू कयो। दोस्तों उस्ताद जलाल चंडी मोहबतनि जो सफ़ीर हो, मोहबतनि जो अमीन हो। हर जाइ ते जिथे बि वियो त उस्ताद जलाल चंडी मोहबतूं विरहायूं। दोस्तों उस्ताद जलाल चंडी खे सिंधी माण्हुनि पंहिंजे दिलनि जो तर्जुमान मञियो ऐं उस्ताद जलाल चंडी तर्जुमानी करे बि ॾेखारी। हुननि जे दिलि जूं ॻाल्हियूं जेके हुयूं पंहिंजी ज़बान ते आणी करे हुननि जे महबूबनि ताईं पुॼायूं, आशिक़नि जूं ॻाल्हियूं महबूबनि ताईं पुॼायूं। दोस्तों उस्ताद जलाल चंडी उहो फ़नकार हो। पोइ जॾहिं उस्ताद जलाल चंडी उन्हनि जा पैगाम जेके पंहिंजी ज़बाननि ते खणी आयो ऐं पुॼायईं पंहिंजी कला में, पंहिंजी गायकी में, त माण्हुनि उस्ताद जलाल चंडी खे मेणा बि ॾियणु शुरू कया त भाउ उस्ताद जलाल चंडी जेको आहे केसिटी शाइरी थो ॻाए, इहा घरनि में ॿुधण जहिड़ी न आहे। उस्ताद जलाल चंडी चयो त सभिनि जा घर सड़ियल आहिनि, ज़ाहिर जलाल चंडी आहे। त उस्ताद जलाल चंडी मोहबतनि जी इंतिहा ताईं वियो, इश्क जी इंतिहा ताईं वियो। दोस्तों उस्ताद जलाल चंडी प्यार जो सबक़ु अलिफ़ खां वठी ये ताईं पिरायो, पाण बि पिरायईं ऐं ॿियनि खे वरी पढ़ायईं। पोइ जॾहिं महबूब नाराज़ थियनि था त आशिक़ चए थो असां मोहबत जा मारियल आहियूं, असां मिसकिननि जो ख़्यालु कजांइ, असां थकियल आहियूं, असांजो ख़्यालु कजांइ। दोस्तों मां सम्झां थो हीउ वीडियो तव्हांखे तमामु घणो पसंदि आयो हूंदो। जे पसंदि आयो हुजे त असांजे वीडियो खे लाइक कयो, कमेंट्स कयो ऐं असांजी चैनल कामरान जानी सिंधी खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। महिरबानियूं। अल्लाह हाफ़िज़ दोस्तों।